होगे? ओइसने जय बोलाथे। अरे, मोर गड़बड़ होगे जी। जय हम बोलाथन। अच्छा। एक गांव वाले मन कीमत करके लाथे। अरे बाप रे। हाँ। इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। कि गांव वाले मन ह पैसा में कीमत करके लाथे। पैसा देके बलाथे। ए, मैं हा उद्घोषक भैया मन ला कीमत करके लावत देखेंव। हाँ। रामायण वाले ल देखेंव। हाँ। महाभारत वाले ल देखेंव। हाँ। पर आज तक जय बोलइया ल कभू नहीं देखेंव। ऐसे? इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। ले तोर लफरहा। देखथों कैसे जय बोलाथस। देखो मेरे छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चों, जोर से जय बोलना। एकदम जोर से। वो भी ताली मार। ताली बजा के। हाँ। बोल, बोल, बोल। बोलो, बोलो। काबर नहीं बोलो? काबर नहीं बोलो? अरे, आघू पीछू कहीं कहबे त बोलही कि बस बोलो, बोलो कहे म हो जाही? अरे, हाँ रे। अउ रे कथे ना जा। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। है। ए, इतना सेखी मारत हे, जय बोलाय बर मोला गांव वाले मन ह पैसा में कीमत करके लाथे कहीं। हाँ। हैं? दुनिया ह बजरंग बली भगवान की जय कथे, ते मैया कथे, जमथे? तोर समझई में फरक हे। काला समझई में फरक रही? मैं का बोले हों? हाँ। बोलो बजरंग बली ओकर मैया की। कुकुर असन भूस ले भुलक दिस। हाँ। यानी to in one. To in one. Anjani पुत्र पवन सुत हनुमान की जय। बहुत जोरदार जय बोलाय। हाँ भैया। भैया शिव कुमार। हाँ। का करम में कमाए रहेन? कमाए रहेन। ए मानुष तन ला पाहन। पाहन मोर भैया। अहो कृपा प्रभु राम के। राम के। ए दुनिया दाई ददा के दर्शन ला पाहन। पाहन मोर संगवारी। इही ला कथे। का कथे मोर भाई? तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। वाह मोर भैया। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। घास। अजी हो गई कृपा प्रभु राम की। राम के। तो बन गए तुलसीदास। वाह मोर भैया। या। हाँ। रामायण के रचना करत गोस्वामी तुलसीदास जी बोले अइसे। का बोले हे मोर भैया? जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाशन हार जी। हार जी। सकल मनोरथ सिद्ध हो, पूरन हो। ए जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। ए जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। सकल हरन भूमि भार जी। भार जी। लज्जा मोरी राखियो भवानी। भरे तो भरे बीच दरबार, तुम्हें आज मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके कंठ बस जावो मोरो राग छती गाऊं मैं। ए भाई शिव कुमार, देख संगवारी, मैं रतिया सपना में सपनाए नहीं रहूं कि अतेक असन दाई ददा मन से भेंट मुलाकात हो जाही। अरे आए हन गाँव गोडरी गाँव में, कुछु कहीं अम्मट बिच्छल गोठिया लेबो भाई, तभे इकरो मन के मन माढ़ जाही, हमरो मन के मन माढ़ जाही। ए भाई शिव कुमार, ए शिव, अरे सोए में काम नहीं बनेगा। ए भाई शिव, तमाशा करथस यार। एक झन नहीं सोए इसने। भागा तोर तमाशा है। भागा तोर तमाशा। अरे, ए, अरे, अरे, हाथ, ए, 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 ए। बाँच गे, बाँच गे, अभी लोग लइका के मुड़कान ल फोड़ डारते। सफा बिगाड़ देंव का? ऐसे बात करथे, मैं काला बिगाड़े हँव जी? पूरा चोरो बोरो कर देंव का? अरे कैसे बात करथे? कोन जनी मोला का दे रतिस? अरे। मोला का कहे रतिस? अरे। जाके दूनों ठन हाथ ल लमा रहे हँव। हाथ ल लमा रहिस का? मोला देने वाला रहिस हे। बिल्कुल अबक तबक देवइया रहिस हे। सफा ल बिगाड़ दे। त कस रे? हाँ। ते कहाँ गे रहे भाई? भैया मदन। हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। हाँ जी। मैं भगवान के ध्यान में लग गेंव। वाह, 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 वाह। रामचंद्र के शरण में पहुंच गेंव। अच्छा, तो ते देवलोक चले गे रहे। हाँ मोर भाई। का किस्मत कमाए हस मोर भाई। जाके दूनों ठन हाथ ला लमाए रहेंव। हाथ ला लमाए रहिसे गा। मोला देने वाला रहिसे। बिल्कुल अबक तबक देवइया रहिसे। सफा ला बिगाड़ दे। हाँ। त कस रे? हाँ। ते कामे गे रहे भाई? सपना में। अरे सपना सपना होथे रे चंडाल। हाँ। अरे सो के सपना मत देख। हाँ। जागत जागत सपना देख। अइसे? तो जीवन में साकार हो सके। हाँ भैया। भैया। हाँ, हाँ, हाँ। देखत हस? देखत हँव। ओ दे भैया मन ला देख। देखत हँव। कइसे हाथ गोड़ ला सकेल के। सकेल के। चुप ले बइठ के। बइठ के। तोरे मुहूँ डहर टुकुर टुकुर देखत हे। उहीच ला त महूँ देखथँव मदन। हाँ, हाँ, हाँ। मैं आहों ततिक जान के। हाँ जी। ए मन सब बइठे हे। बइठे भैया, बइठे दादा, बइठे। बइठे हो, बइठे हो, बइठे। बइठे रहो, बइठे रहो, बइठे रहो। या! एक आध झन ला चिन्ह डरे का रे? यादव मन बइठे हे। बइठे भाई, बइठे दादा, बइठे जी। बढ़िया आघू म बइठे हो। बइठे भाई, बइठे, बइठे। बइठे हो, बइठे हो, बइठे हो। बइठे रहो, बइठे रहो, बइठे रहो। फेर ये बताओ, बिना डब्बा कइसे बइठे हो? कस रे लफरहा? हाँ। तोला ओतका दुरिहा ले बलाए हे, हाँ। कि लोटा डब्बा ल गोठियाही कहिके बलाए हे? त काबर बइठे हे? नहीं, कोई ऐसे बात बता, हाँ। जेला मैं सुन सकँव, वो ददा मन सुने, वो भाई मन सुने, वो दाई मन सुने, वो बहिनी मन सुने। हाँ, हाँ। ऐसे कोई ज्ञान ध्यान के बात बताओ, अध्यात्म के बात बता ना जी। अच्छा। हाँ? त ते रामायण के बात कहत होबे? ये दे, अभी ठउर ला पाए। ओकर में टीकाकार। नहीं, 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 नहीं। तोर चंदन ला देख के लगत हे बेटा, ते टीका बतात होबे। ओकर में टीकाकार हँव। देख भाई शिव कुमार, हाँ। इहाँ बड़े-बड़े विद्वान और बड़े-बड़े टीकाकार और बड़े-बड़े ज्ञानी आदमी बइठे हे। बइठे हे। बने साफ-साफ शब्द में बताबे। हाँ। कहीं उल्टा-पुल्टा होइस, हाँ, हाँ। तो चार झन में निंदा मत करवाबे संगवारी। अइसे? हाँ। ते टेंशन मत ले भैया। रामायण के बात। हाँ जी, रामायण के बात। भैया मदन, हाँ, हाँ। भगवान के भजन करे बर पड़थे। करे लगथे भैया। मस्त दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे मोर भाई। हाथ ला जोड़ लेंव संगवारी। दूनों ठन आँखी ल बंद कर ले मोर भैया। वाह, आँखी ल घलो रे। त फोकट में होही रे। ले बबा कथस ते मुन। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ऊपर कर लेंव भाई। अब दूनों गोड़ ला उठा ले। कोन हे दूनों गोड़ ला संघरा उठाही नान जात? हम उठाथन। ए, मैं हा टीवी में रामदेव बाबा ल देखे हँव। हाँ। भुइयां में मुड़ ला मड़ा देथे, हाथ गोड़ ला ऊपर ती टांगे रथे। मोर चेला हे बेटा। बाप रे। हैं? रामदेव बाबा गुरु जी। मोर चेला हे। मैं नइ जानन पाए रहेंव भाई। देखो, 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 गोड़री के मन अपन अपन भाग्य संवराव। देख ले, देख ले, वइसन मौका बार बार नइ मिले। सारे तीरथ बार बार। बार बार। गंगा सागर एक बार। वाह रे गंगा सागर, वाह। रामदेव बाबा गुरु पहुंच गे। पहुंच गे, पहुंच गे। दूनों गोड़ ऊपर। गोड़ ऊपर। दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। मुंडी भी ऊपर। अभी करके दिखाता हूँ। महूँ ल एको बार देखे के मौका नइ मिले। देखो, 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 देखो। चला, देख लेथँव। बच्चे लोग ध्यान से देखो और ताली मारना बच्चे लोग। ये दे, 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 ये दे। थोरे सेखी मारत हे, हाथ भी ऊपर, हाँ। ये गोड़ भी ऊपर, हाँ। अउ मुड़ भी ऊपर। हाँ। अब ये हे जी। एकर नाम ला ले रहे हो का जी? रामायण के बात भैया। हाँ, रामायण के बात बता ना भाई। हाँ, हाँ, है। लगे हे, लगे हे, लाइन में लगे हे। ला, ला, ले। हरे, हरे, हरे। ला, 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 ला। हरे, हरे। लालू, लालू। का? मैं हर रामायण के बात ला बतावत हे, कहीं कान दे के सुनत हँव। हाँ। त ला, ला, लू, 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 लू। ए! ये का तोर लू, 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 लू ए? अरे, मैं सूरा ल पकड़त हँव। काकर सूरा ढिला गे? नइ जानो। अरे, सूरा नहीं रे, सुर कथे, सुर भाई, हाँ, सुर। सुर, सुर, हाँ। सुर। रामायण के बात हे भैया। रामायण के बात। अरे देखा है पहली बार। जय हो, जय हो, जय हो। रामायण के बात हे दाई ददा हो। अरे देखा है पहली बार, साजन के आँखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आँखों में प्यार। हे पहली बार साजन के आंखों में प्यार। ये ह रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भर बोले हंव। अउ बाँचे छ रे। अब ओकर टीका ल त बताए नहीं हंव। ये बता, हाँ। ये कौन से कांड के बात हे, बोल? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड बोले तो जंगल के घटना। जंगल के कांड। कैसे होइस, बता? जब राम लक्ष्मण ला 14 बरस के बनवास होइस भैया। रामायण में सुने हन जी। राम लक्ष्मण सीता मैया, हाँ, हाँ। वैराग्य के रूप लेके 14 साल के लिए वन में वनवास चल दिस मोर भाई। कथे, कथे। जंगल में पंचवटी बना के रिहिस। रिहिस कथे। अब वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बता? तोर दाई के डउका। इतना मार मारहूं त अचेत पड़ जाबे, बतात हंव। अरे भाई, वो बात ला मैं बताहूं। हाँ, तो बता ना जी। बीच में मुंह मार देथस। हाँ, तो बता ना भाई। वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बोल? रावण के बहिनी सूर्पनखा। कैसे होइस बता? रावण के बहिनी सूर्पनखा। हाँ, हाँ। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भैया। राक्षसी रूप ला छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कनिया के रूप ले ले। वाह कसम। अरे। एकदम 16 साल रे। हाँ। अब वो कैसे दिखे भाई? ओ, अलकरहत बम दिखे। ते सोमहत देखे रहे लफरहा? नहीं, सुने रहे हों। सुने रहे हों कथे नान जात। हाँ, तो वो जगह हे भैया। हाँ, हाँ। तो सम पुरुषा न मो सम नारी, यह संजोग विधि रचे बिचारी। तोर जैसे नारी। ए, नहीं। ये मोर ढा वो ढा मत। ए, नहीं, मोर जैसे नारी। हाँ, हाँ, तोर जैसे नारी। मोर जैसे नारी। तोर जैसे नारी। हाँ, तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। ये दे बात हे रे भाई। कोई दुनिया में नहीं किहिस भैया। ऐसे किहिस। तो उही जगह के बात हे। अब कैसे होइस भाई? देखा हे पहली बार। अरे नहीं रे। सूर्पनखा के आंखों में प्यार। छी, हे रोगहा काकरो घर भूंजी साग खा, काहे भुंजाइन भुंजाइन बच्छात। सब मुंह कान ला जुठार के मड़ा दिस ना। ऐसे काहे भैया? भैया शिव कुमार। हाँ। चाहे उल्टा रहे, सीधा रहे, नाम तो भगवान के लेवत। लेवत हन मोर भाई। भैया शिव कुमार। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी रामायण के रचना ल करत एक शब्द बोले रिहिसे। का शब्द हे मोर भैया? तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुन दो बीज भय, बोवे सो लुए। वाह मोर भैया। 84 लाख योनि ला भटक के मानव तन ला पाहन। पाहन। ये जीवन में अच्छा कर्म, अच्छा धर्म कर लेबो। कर लेबो। तभे भैया एक मुठा माटी के आसरा बने रहे। बने रहे मोर भैया। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन के। माटी हे रे। वाह भैया, हे चोला माटी हे मोर भाई, माटी हे, हे चोला माटी हे मोर भैया। माटी हे जी। वाह मोर भैया, हे माटी हे, चोला माटी हे मोर भाई। माटी हे ना। हाँ, माटी हे मोर भैया। माटी हे। वाह मोर भैया। भैया। हाँ। अजी एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। जुच्छा माटी हे। एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूँ विश्व विजेता। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूँ विश्व विजेता। आगी पानी मोर बूता करैया, हरा गे 33 कोटि देवता। बेटा शिव कुमार। हाँ। रावण जैसे महाप्रतापी राजा, घमंडी राजा, घमंड के नाम लेके 10 शीश कट गे, 20 भुजा कट गे, सोने के लंका जल के राख हो गे। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती में ओकर घर के डीही में दिया बरइया नहीं बचिस मोर भाई। बड़ा मुश्किल से मानव तन ला पाहन। पाहन। ये जीवन में अच्छा करम, अच्छा धर्म करबो। करबो। तभे ये जीवन ह सार्थक होही। सार्थक हे मोर भाई। अन्यथा नैया डूबे बर कोई बेरा नहीं। वाह मोर भैया। एकरे बर कहिथे। कहिथे। ये कहिथे कंचन काया। ये कहिथे कंचन ए, वो नो हे। वो नो हे, वो नो हे। ये दे, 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 ये दे। ये दे, दे, दे। लहा ले, लहा ले, लहा ले। राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला। राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला। राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला जतन के, राखे रहूं तन ला। ए! मिल गे, मिल गे, मिल गे। का जाथे मिल गे? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला रे? अउ मैं हा 10 बजे के गोड़री माँ हों। हाँ। ओला कहत हों, ओला पूछत हों। काला जी? कैसे आदमी हो यार? हाँ। मैं 10 बजे पहुँचे हों। हाँ, हाँ। एक पउवा के जुगाड़ नइ कर। ए, ते हमर गोडरी गांव ला मंदवाहा गांव समझ गे का रे लफरहा? अरे। अरे मिलना तो दूर, ओला गांव में कोई देखना भी पसंद नइ करे बाबू। अइसे? अरे देख, अतका झन बइठे, एक आध झन कोई हे का देख। अबे बाई का कहाथे? कइसे कहिस? राखे हंव मन ला जतन के, राखे हंव मन ला जतन के, राख। अइसे कहाथे भइया। हाँ। हाँ। ते ओला सोझ बाय पूछ के आ। हाँ। नी सियान मन आहे, मैं अभी कभी बइठका सकेल देहूँ बता। अइसे? हाँ। ते अइसे कर, ते दू ठन तोर मोंजा लान। मोंजा? हाँ, ढार के पिए बा। अरे मोंजा म ढारबे त गंवा जाही रे। मोंजा नहीं रे, डिस्पोजल। हाँ, डिस्पोजल। अउ तीन ठन अंडा छिलका बनवा रे। अंडा छिलका? अंडा छिलका। अरे अंडा छिलका नहीं रे, अंडा चीला। हाँ, अंडा चीला। अउ मैं एक अद्धी लात हूँ। तहने? दुनों कका भतीजा मार। ए, तोला पीना हे, ते जा पी, अउ उठ हमर। मैं पियों, न मैं जाऊँ। हो, कइसे नी देगा? अरे काबर दिही, गाँव में परबंध हे बाबू। अरे पइसा म नी, फोकट में देगा। अरे पइसा के कोई फोकट में नहीं दे बेटा। अभी मंग के लाता हूँ। देखत हों मैं। अइसन चीज को मांगने के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता। हाँ, एकदम हिसाब से। हाँ। ओ, ए, ओ। आ, ओ, आ। ये भाई भैरी हे, भैरी। भाई। ए, ओ। आई, आई, ये कोन हे दाई? ना तो मैं चिन्हों हे, ना पहिचानों हे। अब ये मोला कइसे बुलाथे कथों? मैं तोर पुराना गिराइक हों। आई, काय गा? चुप। देखबे तेबे, चुप बे। ते कइसे कहा गोठियाथस, कहीं खा पी डरेस का गा? चिल्ला मत ना गा। अई त काबर नी चिल्लाहूँ? जब लाइन लगही तेन नी सक। अई? बता। बाबा लाइन लगही गा। ते दूसरा ला 80 के सोम देत होबे भाई, मैं 130 रुपया दूँ। अई? बता। फेर देबे तेल कोनो मत जाने। तोरो इज्जत बन जाय। बन जाय। मोरो इज्जत रहि जाय। रहि जाय। अई त मैं तोर पैसा ल कइसे करहूँ गा? वाह, अभी कहाथस नहीं वो। का कहाथों? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। अई वाह, ते मंद दारू के बात करथस का? त? तो खर्चा ला रे ना दे। कते मार लगे मंद दारू बेचत हे। मंदवाहा दरवाहा नहीं तो। अरे चुप! दारू के गुण ला का जानबे? अई ले तो बता। हम जानथन। अई? दारू पिए से हाँसत ला रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ला हँसाथे। हँसाथे। बड़े बड़े देसी कुकरा सुहाथे। अई कहानी। अउ एक कन कोई लिमिट ले जादा होइस ना, घर में जाके अपन बाई ले नंगत गंदाथे। माँ नहीं जानत हस, कहत हस जानत हों, हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज नहीं लागत हो। देख लो, सटारा मारथस। अई मैं देखें ते बात ला बतात हूँ गा। कहाँ, कहाँ? कहाँ कथा, ये ज्यादा दिन के बात नोहे, आजे की बात ही गा। हाँ। मैं सांझ को मड़ई घूम के आत रहेंव गा। हाँ। ये एक झन दरवाहा माँ नंगत पिए रहय, कहीं के हाउस नहीं रहय। अरे। अई ओ तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। एकदम चित्ता? हाँ। चित्ता काला कथे यार? हाँ, मैं जान डरेंव, अइसे चित्ता, ए दे। एला कथे चित्ता। नी जाने तेल देखनी देखवाथस, अउ जनवाथस। अई, ओ यार, कहाँ मुँह ल फाड़ रहय गा। वाह, अइसे? हाँ, अउ मासी मन ह ओकर मुँह में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय, निकलत रहय। अरे, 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 पियइया कोई ठिकाना नहीं रहेगा। तहन वो। सी, तार गा वो पाला बता निभात हे। हाँ, बता, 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 बता। बता दे, बोल, बता दे। हाँ। अब एक ठन काकर कुकुर ओ डहन ले अइस गा। हमारे, हमार। अई तुंहरे। हाँ। अब ओ दरवाहा सुते रिहिस तेकर तीर में गिस गा। अई ओकर गाल ला अइसन चांटे गा, अइसन चांटे, तब ले ओकर कोई हाउस नहीं रहय गा। काला बताबे भाई, ये कोई दूसर दरवाहा नोहे, इही हरे। आज हमर गांव मड़ई सेती नाचा होना हे कहिके, बिहने ल जात हे, पी पी के आवत हे, जावत हे, पी पी के आवत हे, पियत पियत लहस गे, गतर नी चलिस, वो दे सड़क के बाजू में ढलंग गे। एकरे खजरी वाले करिया कुकुर एकर पीछू पीछू किंजरत रथे। बस उठ न मालिक उठ कहिके चांटना चालू कर दिस मुंह कान ला। हे भाई। काय गा? ते कहे ओला छीना भी पाप हे बाबू। एक नंबर बात बोले भाई। हाँ। दारू सीना पाप हे। पाप हे। पीना कोई पाप नहीं है। लालच ह लगे हे का? अरे लालच ह लगे हे, कुकुर ह गंगा जही, त पतरी ल कोन चांटही रे? हम चांटबो रे। अइया तो गा। ओए। अइया तो गा। ए बाई ह त मोला बलाथे मौसी। जा, जा, किस्मत खुल गे बेटा। लगथे कालम दाल हे। अरे दाल में काला रे। हाँ, वइसने हे। काय? अई काय कथस गा? हाँ। ओती जान के मैं तोर से गोठियावत हंव। हाँ, हाँ। अइसे लगथा। हाँ, हाँ। मैं तोला कहाँ चो देखे रहिहूँ का? हे दे रे। एकदम चिन पहिचान अस लगथस गा। ओ, हद रे। मोर बर एकाध पाव पेठा जोरही तइसे लग। जोरही, जोरही, पेठा जोरही। अई त ती कोन गाँव रहिथस गा? तहन तोर के झन लइका हे गाय से कही, हैं? मोर त दू झन हे, तब ले एको झन हे कहि दूं, माँ कसम। कहि देबे, बात बनी जाही बाबू। तैं मोर गाँव के नाम ल पूछथस वो। हाँ। ये दे, राजनांदगांव बर ले जाबे वो। अई, राजनांदगांव गा। डोंगरगांव बर ले आबे वो। हाँ। दोनों बीच में रथों वो। अई, कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों वो, घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस गा। पागल औरत। अरे, अरे, त ते ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? हट तो रे। ये पूछइया वसने हे अउ वो बतइया वसने। अई, मैं तो बने केहेंव का गा? अरे, वो ह घोरदा कथे, त ते ढोरगा में, ढोरगा में कथस, त वो ढोरगा में रही, त बोहा नी जाही, ये सब पानी बात। फूल के मर जाबो पानी में। ये दई, ते घोरदा रथस? त बैरी पोथी। शिव अस का बेईमानी त। हो, मैं शिव हँव, शिव। जब तक शिव हे, तब तक जीव हे। अरे, जब तक शिव हे, तब तक जीव नहीं रे। जब तक ये जीव हे, तब तक ते शिव हस। नित काली परों दिन मर जबे बेटा, लेके मसानगंज में भूंज दिही, हाड़ा गोड़ा ल धर के नदिया में फेंक दिही। फेंक दिही का? अरे तोर समिति कोन गाँव रहिथे गा? ए मोर बड़े टूरा हे। ए! नोहस ना। कोन ला बोले रे? नोहस, नोहस। कोन ला बोले रे? ए, अभी दांत चिपक गे रिहिसे। कोई मैं चिपकाहूँ त पता चल जाही अभी। ए, मदन हे, मदन। अई, कोन गाँव के गा? हज्जू टोला बाजार चिल्हाटी। अई, वहाँ डहन के गा? हाँ, हाँ। ये दई मैं तोला कोनी कहत रहिहूँ गा? त ते कहाँ जात हस ओ? अई मोला कही। हाँ। मैं जात हूँ मंदिर, भगवान के पूजा करे बर, ये शरीर के उद्धार करे खातिर। वाह, वाह, गजब। अरे राम, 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 राम। जग पसारे जग जननी कहाए, भोग करत सब नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन पोरसे महतारी। हमू मन ला संग लगा ले दाई। अई ले काहे चलो मंदिर मोर संग में गा। हाँ, चलो, चल देबो। अई काया। ये तन रूपी काया। काया। हवे अनमोल भैया। वाह, वाह। अनमोल हे भैया हो। राखव रे जतन। काया। हावे अनमोल भैया, राखे हव जतन के ये काया। हावे अनमोल भैया, राखे हव जतन के। ये काया हावे अनमोल भैया, राखे हव जतन के। ये काया हावे अनमोल भैया, राखे हव जतन के। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गंवाए। राम भजन में मन लगा रे, राम भजन में मन लगा रे, माया मोह में भुलाएगा भैया हो, माया मोह में भुलाए। अई सुनत हस? हाँ। हम सब ये माया में भुला गेन। सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। ये मोर दाई हे, ये मोर भाई हे कही। ए मन मोर नाती हे, ए मन सफ्फा मोर नतनी हे। हाँ। सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। हमला राम भजन में कोई मन नहीं। कोई मन नहीं हे। हाँ। अई काया। हे काया, काया, काया। हवे अनमोल भैया। हे काया अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन। काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के।